दाई, मोर पेपर के तैयारी हो, नीट के पेपर हे वो, नीट, नीट मतलब पढ़ के आदमी डॉक्टर बनथे, तेकर हे, मोला जाए दे, पढ़हूँ मैं हा। ओही पेपर ह लीक हो जाथे, तेन म जहाँ जहाँ कहत हस रे भड़ुआ। मैं जात हूँ ना दाई, पढ़हूँ, मोर पेपर हे वो, परसों नरसों नीट के वो, जाए दे मोला, पढ़हूँ मैं हा। पढ़ाई ह काम नहीं देवा। जात हूँ ना दाई, मोर पेपर हे वो, नीट के पेपर हे वो, नीट के। जानथस नीट? डॉक्टर बने वाला पेपर के पेपर, ए जाथे मोर पेपर। काम कर, काम में नीट के वो पेपर म जाए। काम कर। भड़ुआ, इसने कर। ले, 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 काम कर, ले, ले। काम कर, काम। हाँ, नहीं, ये ले, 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 काम कर, पढ़ाई लिखाई में नहीं ये काम, चल। पढ़। मैं जात हूँ ना दाई, पढ़हूँ, मोर पेपर हे वो, परसों नरसों नीट के वो, जाए दे मोला, पढ़हूँ मैं हा। हाँ, नहीं, ये ले, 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 काम कर, पढ़ाई लिखाई में नहीं ये काम, चल। पढ़। जाए दे दाई, मोर पेपर के तैयारी हो, नीट के पेपर हे वो, नीट, नीट मतलब पढ़ के आदमी डॉक्टर बनथे, तेकर हे, मोला जाए दे, पढ़हूँ मैं हा। ओही पेपर ह लीक हो जाथे, तेन म जहाँ जहाँ कहत हस रे भड़ुआ। देख तो दाई, मैं ते टूरी तीर पसंद करथंव, बिकट गोरी हवे, मैं कैसे प्रपोज करंव, हो गे वो। यही तोला करिया वाला पसंद करही, यही लड़की गोरी नारी हे। ये पागल डोकरी को करिया करिया कैसे का बताऊं? रुको जरा, सबर करो। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। आइए देख। रुक जावा बेटा, मत जावा अभी। नहीं दाई, हम ना जाए। बंद, चल, कह दे। रुक जावा बेटा, अभी मत जावा। नहीं दाई, हम ना जाए पारी, हमारी स्कूल खुलने वाला है। बेटा, मत जावा, अभी 2-3 दिन रहे रहा। नहीं दाई, हम ना जाए पढ़ू, हमारा स्कूल खुलने वाला है। ले रहे रहा बेटा, रहे रहा, मत जावा। बेटा, मत जावा, अभी 2-3 दिन रहे रहा। नहीं दाई, हम ना जाए पढ़ू, हमारा स्कूल खुलने वाला है। ले रहे रहा बेटा, रहे रहा, मत जावा। नहीं न रे दादू, अभी रुके रहा एक आध दू दिन, गाड़ियों मोर हवा नहीं है। मैं तारी गो भाई। ए, दे, एक पैत बात करा ले, ले जाबे। अरे आत हो ना, तहाँ जा हाँ वो। अरे नहीं लगा ले लेना, ठीक तो कहा थे। चकई। मैं जानत रहे रे, ओकरे सेती है। अरे, तब मारबे तू मन ना, रुक वो। आपका रिचार्ज खत्म हो गया है, इसलिए आपकी मोबाइल सेवाएं बंद कर दी गई हैं। कॉलिंग और इंटरनेट सेवाएं जारी रखने के लिए अभी रिचार्ज करें। रिचार्ज खतम हो गे, तबे धान बेचे जात हे। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। आपकी मोबाइल सेवाएं बंद कर दी गई हैं। कॉलिंग और इंटरनेट सेवाएं जारी रखने के लिए अभी रिचार्ज करें। अभी के जमाना में मिस कॉल मारथे। सब क्या देखना पड़ रहा है? क्या होता है? धान ले रे। अरे, हैं? कुटवाए ला चाहत। अरे, काले तो चाउर मिलिस हे ना। त अम्मा बोलिस त मैं नइ जानों, मैं जात हों, हाँ। मोर भाई लंग बात करा ले, ले त जाबे। अरे, आत हों ना दाई। नहीं लगा ले, ले ना, ठीक तो कहाथे। तुमन ना रुको। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। नहीं, झूठ बोल रहा है। आपका रिचार्ज खत्म हो गया है, इसलिए आपकी मोबाइल सेवाएं बंद कर दी गई हैं। कॉलिंग और इंटरनेट मैं जानत रहेंव रे साले। महतारी, महतारी।